من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدًا عبده ورسوله أما بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ورفعنا لك ذكرك فقد قال الله تبارك وتعالى في مقام آخر لو أنزلنا هذا القرآن على جبل لرأيته خاشعا متصدعا من خشية الله وتلك الأمثال نضربها للناس لعلهم يتفكرون صدق الله العلي العظيم وبلغنا رسوله النبي الأمي الصادق الأمين ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما سبھی ساتھی دل کی محبت سے آواز بلند درود شریف پڑھو اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد قابل صد احترام علماء کرام انتہائی ذی قدر ذی وقار ساتھیوں مجھے محترم دوستوں بھائیروں اے بزرگوں تواں ساجہ عظیم الشان فقید المثال عظمت قرآن کانفرنس میں برادر مکرم و محترم قاری نصیب الحق حقانی صاحب جنجی دعوت
मदरसा नूरुल इस्लाम जे ज़ेर एहतिमाम हिन अज़ीम उश्शान प्रोग्राम में जिला घोटकी जे अमीर बिरादरम हाफिज सिराज अहमद चन्ना साहब जे हुकूमत रात जे हिन पहर में अल्लाह जे पाक कुरान जी महफिल में यकीनन महज अल्लाह रब्बुल इज्जत के राजी करण जी नियत सां गॾु थिया हूं। दुआ है त परवरदिगार तव्हां ऐं असां जी हिन हाज़िरी खे मंज़ूर व मक़बूल फरमाए। मूंखां पहिरियां भी काफ़ी बुज़ुर्गनि ऐं आलिमनि जा बयानात थी गुज़रिया, अवां समाअत फरमाया। इंशाअल्लाह मूंखां पोइ बि हिकिड़ो लंबो शेड्यूल आहे। काफ़ी बुज़ुर्ग ऐं आलिम असांजा अकाबिर मौजूद आहिनि, उन्हनि जा ईमान अफरोज़ बयानात थींदा। कल्ह खां मुंहिंजी पंहिंजी तबियत ठीक न आहे, मां ॾाढी कोशिशि कयमि त मोकल मिले, पर घोटकी जे अमीर साहब जन फरमायो न भली 5 मिंट में ज़रूर अचो। नालो 5 मिंटनि जो हूंदो आहे, कम थो अॻिते पर कोशिशि कयां थो त मुख़्तसर खां मुख़्तसर वक़्त में 2-4 ॻाल्हियूं अर्ज़ कयां। दुआ है त अल्लाह तबारक व तआला मूंखे सही समझाइण, अव्हांखे सही समझण, असां सभिनी खे तमाम ॻाल्हियुनि जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। अल्लाह तबारक व तआला जा तमाम वॾा एहसान आहिनि, जंहिं परवरदिगार तव्हां ऐं असां खे पंहिंजे महबूब नबीअ जो उम्मती बणायो। कमो पेश अल्लाह जा 1,24,000 नबी आया। समूरा वॾे शान वारा, समूरा वॾे मान वारा, समूरा वॾे मर्तबे वारा, समूरा वॾी फज़ीलत वारा, पर घोटकी वारो रब्बे मुहम्मद जो कसम, अल्लाह जे महबूब नबीअ जे शान जो, मान जो, मर्तबे जो ऐं फज़ीलत जो मुक़ाबिलो कोन्हे। जहिड़े भी दौर में अल्लाह जा नबी आया, उन नबी जे उम्मत उन नबी खां नुबुवत ते दलीलन जी घुर कई। बाबा तू अल्लाह जो सच्चो नबी आ, को दलील वो अल्लाह तबारक व तआला पंहिंजे नबीयन जे हथन ते मुअजिज़न के ज़ाहिर करायो। उन्हनि दलीलन मां हिकिड़ो दलील नबीयन जो मौजज़ो बिया, नबूवत ते दलील। मां बारहा बयान कयो त ईसाई पाण में गॾिया, उन्हनि जा चङा मुड़स पोप हिक प्लेटफॉर्म ते वेठा, ऐं उन्हनि इहा कोशिश कई त असां ॾिसूं त हज़रत ईसा रूहुल्लाह जे हथनि ते घणा मौजज़ा ज़ाहिर थिया। उन्हनि खे गॾु करणु शुरू कयो। वॾी मेहनत, वॾी मुशक्क़तुनि खां पोइ उन्हनि हज़रत ईसा रूहुल्लाह जा 28 मौजज़ा लिखिया। अब तवज्जो आहे, जनरेटर हले तो हलायो, वरी बिजली वेंदी, वरी मटाईंदो, वरी ईंदी, वरी मटाईंदो, तेल मारींदो, मां घबरायो परेशान न थियो। गज्जी करे उन्हनि हज़रत ईसा रूहुल्लाह जा 28 मौजज़ा तहरीर क्या ऐं लिखिया। मारे तवज्जो कजो,
अल्लाह तबारक व तआला पंहिंजे महबूब नबी जे उम्मतुन में वॾा वॾा नाले वारा नामियारा उलमाए किराम पैदा किया। तब ताबईन जो त वॾो शाना, ताबईन जो त वॾो शाना, हुजूर जे सहाबा जो त वॾो शाना, मुकाबलो कोन्हे। पर अल्लाह अल्लाह जो कसम मदीने जे मीर जे गुलामन आलिमन खे भी वॾी फजीलत अता कई आहे। अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैह मुझे साईं जे मौजिज़न खे लिखण शुरू कयो। उन जो किताबा जे किताब जो नालो आहे खसाइस कुबरा। उन हिकड़े किताब में अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैह जेका मुझे आका जा मौजिज़ा तहरीर कया ऐं लिखया, उन्हनि मौजिज़न जो तादाद 3200 3200 3200। अब समझो था हेदा हजरत ईसा रूहुल्लाह जा मौजिज़ा टोटल 28 हुजूर जा मौजिज़ा 3200। अल्लाहु अकबर कबीरा। तवज्जो कजो, मां साथन के बारहा चयो अल्लाह जो कसम जेकरे मौजिज़न के मौजिज़न सा भेटाइंदो न। अब दुनिया जे मोबाइल खोड़ सारियो आहिन, का मोबाइल 25,000 जी, का 30,000 जी, का 40,000 जी, का 50,000 जी, का लख जी, का 2 लख जी, का 3 लख जी, 8 लख 9 लख 10 लख जी पे मोबाइल आहे। मटीरियल जो फर्क आ, कंपनी जो फर्क आ, पायदारी जो फर्क आ, वारंटी जो फर्क आ, कीमतुन में फर्क आ। बिल्कुल एड़ी तरह बुजुर्गन किताबन में लिखियो आ जेकरे मौजिज़न के हुजूर जे मौजिज़न सा भेटाइंदो अल्लाह जो कसम जे मदीने जे मीर जो शान बकाया सबूरन नबीयन का मथे आ। बिल्कुल एड़ी तरह मुझे आका जा मौजिज़ा बे बकाया सभनी नबीयन जे मौजिज़न का अफजल है। अरे सुभान अल्लाह चवंदा हलो त मां वधंदो हलां। बीमार माया वरजी ता विया अल्लाह सो 2 मिनट ताजी मोहब्बत में हलण तो चाहियां, पर मोहब्बत सा सुभान अल्लाह। थकेलो त हाणे दुआ घुरो, दुआ न घुरो। पहिरियां चवंदा हज़रत अली नारे तकबीर, ताजदारे खत्म नबूवत, ताजदारे खत्म नबूवत, नारे तकबीर। मौजज़ो उनखे चइबो, माने तवज्जो कजां चाठो उनवान थे। मौजज़ो उनखे चइबो आ वो मौजज़ो नबी जे हथ ते ज़ाहिर थे, सॼी दुनिया गजी वञे उन जहिड़ो को कम न करे सघे। तवज्जो आहे, मुझे आंगुर जो इशारो कयो, चंड 2 टुकड़ा थी वियो। तवज्जो कजाए, दुनिया ॾिठो त हुजूर आंगुर जो इशारो कयो, चंड हिकड़ो टुकड़ो हेॾे हिकड़ो टुकड़ो हेॾे, विच तां ॿ थी पियो। अब अॼु 1400 साल गुज़री विया आहिनि, साइंस हेॾी तरक़ी कई आहे, हे जहाज, हेलीकॉप्टर, हे मिसाइल, हे बम, हे एटम बम, दुनिया अलाए काथे पहुती आहे। हे आबदोज़ू, हे वॾा वॾा बहरी ॿेड़ा जहाज उते लहन था, उतां उथन था। अॼु दुनिया के चो दुनिया की साइंस गजी करे 1400 साल पो अॼु चंड के 2 टुकड़ करे त ॾेखारे। अब कंदी गालायो, अब कंदी सवाल ही पैदा न है। मौजज़ो इनखे चइबो आ, मुझे आका जा खोड़ मौजज़ा वक्त कोन्हे, तकरीबन मुके 20 मिनट थी वेन, बाकी 10 मिनट मारे तवज्जो कजाए। मुझो आका आंगुर जो इशारो करे चंड टुकड़न में तक़सीम थी वञे। अरे सुभान अल्लाह चवंदो हल त मां वधंदो हला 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 हला। मुझो आका आंगुर जो इशारो करे चंड टुकड़न में तक़सीम थी वञे। मुझो आका पंहिंजा रहमत वारा हथ कांधारी बकरीअ जे थड़न के हणे त खीर वारी बणजी वञे। मुझो आका पंहिंजा रहमत वारा हथड़ा जनाबे अबू हुरैरे जी अम्मा जलाई खड़े, रब्बे मोहम्मद जो कसम कलमो पढ़ी करे मुसलमान बणजी वञे। मुझो आका काबतुल्लाह जे खिलाफ के पकड़े करे रब खां दुआ घुरे न, अल्लाहुम्मा अइज़िल इस्लाम बिउमर
उमर इब्न खत्ताब औ बि अमर इब्न हशाम ओ मुजा करीम अल्लाह ओ मुजा रहीम अल्लाह ओ मुजा हन्नान अल्लाह ओ मुजा मन्नान अल्लाह ओ मुजा वासिउल मगफिर अल्लाह ओ मुजा अल्लाह मेहरबानी करना इस्लाम जे सरबुलंदी जे लाए इस्लाम जे बका जे लाए कुरान जो पैगाम दर दर पहुंचाइण जे लाए कुरान जो पैगाम घर घर पहुंचाइण जे लाए ओ मुजा अल्लाह या अबू जहल के मुसलमान कर या उमर के मुसलमान कर तवज्जो कजाए घोट के जा गयूर मुसलमान रब जे महबूब जी दुआ के कबूल करे जनाब अमीर उमर के मदीने जे मीर जे कदमन जो गुलाम बनाए छड़े अल्लाह जो कसम इहो उहो अमीर उमर जे इस्लाम कबूल करने थे मुझे आका पान तकबीर जे नारे के बुलंद कयो अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर ओ घोट की वरा इहो उहो जनाब अमीर उमर जे इस्लाम कबूल करने सा जनाब जिब्रील अलैहिस्सलाम मुझे आका जे खिदमत में आयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सैमा जिब्रील के सतन आसमान जे फरिश्तन पे जो नुमाइंदो करे मोकलियो से जो धरती ते सहाबा खुशू था मलाए सतन आसमान ते अल्लाह जा फरिश्ता खुशू था मलाए अल्लाह जो कसम मुझे उन साईं जे मौजज़न ते नजर तकर मुझे साईं जा खोड़ मौजज़ा तवज्जो कजाए घोट की आवारा हे कुरान मुझे आका जो बड़ो मौजज़ो मुझे आका जो लक़ब हो उम्मी उम्मी मुझे आका उम्मी सा मशहूर हो तवज्जो कजाए अल्लाहु अकबर कबीरा मुझे आका जी जिंदगी 40 साल जनाब जिब्रील आयो अल्लाह जो पैगाम खणी आयो अल्लाह जो कुरान खणी आयो कलामे मुकद्दसी पेरी वही खणी आयो के तो इकरा बिस्मि रब्बिकल लज़ी खलक खलकल इंसान मिन अलक इकरा व रब्बुकल अकरम अल्लज़ी अल्लम बिल कलम अल्लमल इंसान मा लम यअलम सुभान अल्लाह जरे कुरान जो नुज़ूल थो मुझे आका कुरान जी तिलावत शुरू कई न मक्के वाला चमन पिया हे तो उम्मिया पढ़ल न है हे कादा तो पढ़े इनके पढ़ण ईंदो न है कादा तो तिलावत करे इनके बुधाइण वारो केरा पढ़ाइण वारो केरा समझाइण वारो केरा इन जी तरबियत करण वारो केरा इन जो उस्ताद केरा आदे तवज्जो कजाइन अॼु हिननि शागिर्दन कुरान जो हिफ्ज़ मुकम्मल कियो के जो उस्ताद केरा के जो उस्ताद केरा के जो उस्ताद केरा ओ कोट के जा गयूर मुसलमानों रब्बे मोहम्मद जो कसम मुझे आका जो उस्ताद कायनात जो अल्लाह पान है रब कलाम मुकद्दस में आवाज़ो दिनोन जतो सब्बिह इस्म रब्बिकल आला अल्लज़ी खलक फसव्वा वल्लज़ी क़द्दर फहदा वल्लज़ी अखरजल मरा फजअलहु गुसाअन अहवा सनुक़रिउक फला तंसा ओ मुझा महबूब तोखे पढ़ाइण वारो मां अल्लाह पाण हा तुझी तरबियत करण वारो मां अल्लाह पाण हा तोखे समझाइण वारो मां अल्लाह पाण हा सनुक़रिउक फला तंसा ओ मुझा महबूब मां अल्लाह तोखे एड़ो पढ़ाईंदुमि क़यामत जे सुबुह ताईं तोखां विसरंदो ई कोन नारे तकबीर ताजदारे खत्म नबूवत ताजदारे खत्म नबूवत शान सहाबा अजमत सहाबा नारे तकबीर अल्लाहु अकबर कबीरा खुदा जो कसम एड़ो मुझे आका पढ़ो और तवज्जो कजो मबारा चयो न मुझे साईं जा मौजज़ा आला कमालात आला अखलाक आला किरदार आला गुफ्तार आला मुझो आका आयो सब खां आखिर में पर मुझो साईं हुयो सब खां अग में हजरत आदम मिट्टी ए पानी के दरमियान हो मुझे साईं फरमायो मां उन वक्त मौजूद हूं तवज्जो है वजह तखलीक कायनात मदीने जो मीरा वो मुखे चवण देन सबसे पहले मशीयत के अनवार से
ॿ टे मिंट हलण थो चाहियां अल्लाह सो मां ट्रैक ते चढ़ियो कोन मां तमीद में थो हलां या उनवान सॼो पोइ ते पियो आहे अधु कलाक थी वियो सही आए ॿ टे मिंट जा केरा मेज़बान सही ताजे ला घर हेलो हेलो मेरा घर ला सबसे पहले मशीजत के अनवार से नक्शे रूए मोहम्मद बनाया गया सबसे पहले मशीजत के अनवार से नक्शे रूए मोहम्मद बनाया गया फिर उसी नक्शे से लेके ताबानिया बस में कोनो मक्का को सजाया गया हशर का डर मुझे किस लिए हो अभी मेरे आका है वो मेरे मौला है वो जिनके कदमों में जन्नत बिछाई गई जिनके हाथों से कौसर लुटाया गया में कुरान मौजज़ो कुरान आयो वड़ा वड़ा शायर मुकाबले में आया मुकाबलो था क्यों कुरान लिखूं था शेर वड़ा वड़ा शेर लिखिए चल मैं वरी जने कुरान बुधन पिया न वरी जन न बंद ये वडी शेर समझो था वरी वे लिखी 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 वरी बाहर निकरन पिया घबरायो न जो मुकाबलो थींदो वरी जो कुरान बुधन पिया न वरी हवा निकरी पई वञे समझो था कुरान की तरतीब अल्लाह ए रखिया बुध जे हमारी तवज्जो कजे तरतीब हर सूरत तरतीब अर रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान अश-शम्सु वल कमरु बिहुस्बान वन नजमु वश-शजरु यस्जुदान वस-समाअ रफअहा व वज़अल मीज़ान अल्ला ततगौ फिल मीज़ान व अक़ीमुल वज़न बिल क़िस्ति व ला तुख़सिरुल मीज़ान वल अर्ज़ वज़अहा लिल अनाम फ़ीहा फ़ाकिहतु वन नख़लु ज़ातुल अकमाम वल हब्बु ذُل عَصْفِ وَالرَّيْحَانِ فَبِأَيِّ آلَاءِ رَبِّكُمَا تُكَذِّبَانِ والضحى والليل إذا سجى ما ودعك ربك وما قلى وللآخرة خير لك من الأولى ولسوف يعطيك ربك فترضى ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك عائلا فأغنى فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث إن ترتيب नजर तकर अलम नशरह लक सदरक व वज़अना अन्का विज़रक अल्लज़ी अनक़ज़ ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक फ़इन्न मअल उसरि युस्रा इन्न मअल उसरि युस्रा फ़इज़ा फ़रग़त फ़ंसब व इला रब्बिक फ़रग़ब सुब्हानल्लाह कुरान जी तरतीब बे आला वक्त को हमारे तवज्जो कजे मजम हुजूर जे मौजदन जी भेट दी नो भेट अल्लाह जो कसम मौजज़ा बे आला तवज्जो कजे हजरत ईसा रूहुल्लाह जो को मौजज़ो अल्लाह अकबर एकड़ो नाबी नो शख्स आयो हजरत ईसा रूहुल्लाह जी खिदमत में सही मत जो उम्मती हां अखियों अल्लाह दी हुई नजर न दी है तवज्जो है अल्लाह क्यों दी पर अल्लाह नजर नाबी नो दिसी न थो सघां मेहरबानी कर अखिन जी मेहरबानी ते ओयो असांजो यो बादशाह केड़ो असांजो को मशहूर बादशाह वो जालिम हो हज्जाज बिन यूसुफ आयो काबतुल्लाह जो तवाफ करने जे लाए पोतो जो डिटे को हमर आवा दुआ तो करे मुझे अल्लाह मुझे अखिन में नजर को ने रब मेहरबानी कर रखियो तेरी नजर ते तुझे खजाना में कमी ना है मौला मेहरबानी कर दुआ पे तवा सां दुआ घुरंदा हो एकड़े नौजवान ने मुझे स्टेट जो चीजें दुआ ता घुरो मौला के माई दे मज मसदुल्लाह खोड़े सब का पुठी ठपरा है बाबा हिम्मत पाण कर को मसलो शादी का मसलो हिम्मत कर खबर पोपो नी घणे में सो
हमारा के ये पी के तंग बाबा मुझे शादी करा शादी एडो कक की पी के जो अल्लाह तना है नहीं डिपना सुने शादी कराई शादी करा बटे ॾींहं गुज़रिया हमरा थी वियो हाल खां बेहाल हां से वेठो हिकिड़ी मक्खी करे चिमणंदी आहे ॾाढो छितो कंदी आहे हेॾां वेस वरी हमरा वॾी मुश्किल सां हथ खणी वरी हेॾां वरी एॾो तंग कयईं नेठ वॾी हिम्मत करे जदोजहद करे कोशिश करे मुशक्क़त करे उन मक्खी खे गिरफ़्तार कई सामो झले चवण लोग अब्बा ॾांहुं आंखों तेरी भी शादी कराए शादी चङनि भलनि जी मस्ती मारे थी समझो था न कुकड़ ते पानी पइजी वेंदो कम लही था ॿार जरूर कजे बाबा शादी खणो चवंदा आहिनि हमरा साईं ये लॾूं अहिड़ो आहे खाई बि माण्हू पछताए न खाई बि पछताए भलो आहे त खाई पछताए हलो हज्जाज बिन यूसुफ आयो हमरा दुआ प्रोग्राम जा अल्लाह के अखियों को नजर को ने मेहरबानी कर नजर दे तवज्जो कर बुधाईस दुआ पुठी ते थपकी ॾिनी अल्लाह जा बाना जी साईं तोखे ख़बर मां केर आहियां मूंखे ख़बर अखियों को मूंखे कहिड़ी ख़बर तू केर आहे जी मां हज्जाज बिन यूसुफ हां नालो जो बुधाई त हमरा जो कांपे टांग रही थी चीज़णी मां आयो हां काबतुल्लाह जो तवाफ करण जे लाइ मां 7 चक्कर ॾेई अचां थो जेकॾहिं नज़र तोखे मिली वई न ॾाढो भलो न मिली न इते जो इते क़त्ल कराईंदुमि चई ऐं हज्जाज बिन यूसुफ काबे जो तवाफ शुरू कयो जेको पहिरियां दुआ पियो करे मुंहिंजा रब महिरबानी कर क्यों त अल्लाह महिरबानी कर पूछा पूछे ओ मुंहिंजा अल्लाह हाणे सिर थो वञे मौला पहिरियां अखियूं न हाणे मुंहिंजी जान थी वई रब महिरबानी कर अखियूं ॾे मौला तुंहिंजे खज़ाननि में कबे रणियूं राज पिया हमरा जो ॿुधन हज्जाज बिन 7 चक्कर के मोटी आयो जे ॾे ख़बर अचे साईं मूंखे अल्लाह जो कसम आहे तोखे ॾिसां थो अल्लाह नज़र ॾेई छॾी आहे तो बिन दर्द सां दुआ घुर तरफ़ क़बूल करे न अल्लाह हां वरी तवज्जो कजे हजरत ईसा रूहुल्लाह जी खिदमत में उम्मती आयो साईं अखियों त अल्लाह ॾिनियूं नज़र कोने ब मिसाल बुधो त कारी कामरान साहब ने अची वेन मां वाइस खत्म थो क्या से अखिन में नज़र कोने ॾाढो परेशान हा नाबीन हा ॾिसी नथो सघां ॾाढी मुश्किल आहे साईं महिरबानी करन हथ त खिते हथड़ो घुमाए अल्लाह का दुआ घुरन रब मूंखे नज़र था करे अल्लाह अकबर हज़रत ईसा रूहुल्लाह रब खां दुआ घुरी उन जी अखिन ते हथड़ो घुमाई उन जी अखिन में नज़र अची वई नज़र बहाल थी वई ॾाढो खुश थियो तवज्जो कजाए ओह जो मैदान हो मुझे साईं जा जानिसार वफादार सच्चा यार सहाबा इश्क करण वारो मोहब्बत करण वारो प्यार करण वारो मुझे आका जा गुलाम वाह जो लड़न पिया वाह जो गढ़न पिया वाह जो मलायन पिया ओह जो मैदान हो जे मां 70 का वधीक मुझे आका जा जलीलुल कदर सहाबा जिन शहादत जो जाम पीतो हो इन उहुजे मैदान में मुझे साईं जो सको चाचो जनाब अमीर हमजा रज़ी अल्लाह ताला ज़ालिम उनके टुकड़न में तक़सीम कयो हो उन जो मुसलो कयो हो कली जो कटी करे उन कलीजे के चबाड़ियो हो मुझे आका के वडी तकलीफ आई पर है रहमतुन वारो नबी हो बरकतुन वारो नबी हो रब कलाम मुकद्दस में आवाज़ो दिनो के तो अरुसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन नारे तकबीर शाने मोहम्मद मुस्तफा शाने मोहम्मद मुस्तफा शाने सहाबा शाने कुरान नारे अल्लाह जो कसम मुझे आका जे मथा हेडियूं तकलीफूं आयूं इम्तिहान जा जबल आया जबल पहाड़ मुझे आका वरी भी पंहिंजी उम्मत जे लाइ रहमत वारी दुआऊं कयूं हुयूं
रहमतुन पंजन लाइ रहमत परायन जे लाइ रहमत दोस्तन जे लाइ रहमत दुश्मनन जे लाइ रहमत तो मुखे चवण दे न है सरापा उजाला हमारा नबी। आखिर में बेवफाई चंगी ने सुभान अल्लाह मोहब्बत वारी मां तकरीबन चैन पंजन साल का हिन जगह ते तकरीबन मां हां एक जगह लेट है वो आज पूरी दुनिया वरी जिंदगी आहे है सरापा उजाला हमारा नबी रहमत हक ताला हमारा नबी है सरापा उजाला हमारा नबी रहमत हक ताला हमारा नबी। आबे कौसर पिएंगे तो इसलिए आबे कौसर पिएंगे तो इसलिए हमको देगा प्याला हमारा नबी। ओ जे मैदान में साहबी मुझे आका जी खिदमत में आयो जालिम तीर आयो उन साहबी जी अख में लगियो अख फीकी पई फाटी पई फिसी पई बाहर निकरी आई रगो बगो जुदा थी वयो वो तारो फिथल पजी तिरिये ते कड़ी मुझे आका जी खिदमत में आयो साईं जालिम तीर है वो अख निकली आई सर्जरी क्यों इलाज क्यों मेहरबानी क्यों तवज्जो कर जाए वक्त मुख्तसर मुझे आका उन सहाबी जी अखी खई पंजी जगह ते अखि लगाई मुझे आका दुआ बे दहन लगायो मुझे आका हथ घुमायो अल्लाह का दुआ घुरी उन सहाबी जी अखि जी नजर बहाल थी वई वो मौजूद अखियों सही सलामत अल्लाह का दुआ गुरी रब नजर दई छे अखि निकतल फिथल टुकड़ा थल मुझे आका जे खिदमत में खणी आयो मुझे आका अखि खई मना कहीं कम जी न हुई खणी लगाई मुझे आका दुआ बे दहन लगायो हथ घुमायो अल्लाह का दुआ घुरी वो साहबी फरमाए तो कुराड़ो थी वियम हिन अखि जी नजर खत्म थी वई जैसी तई जियरो हम जे अखि जी ऑपरेशन मुझे आका कई ही उन जी नजर कतई तौर ते घटी को न थी। हजरत मूसा कलीमुल्लाह उम्मती आया दलील तो नबी पंजोत की बगल में विदई हथ के बाहर कड़ी उम्मत दिठो हथ सिज वांगुर बरे पे मौजूदो हो अब दुनिया जे पीरन फकीरन के चो करे ॾेखारनि बरा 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 पोतल पीर दुनिया में आए समझो था ना गाल जगह जीरे जन्नत जो टिकट उबराइन था चोदन थोड़ो सब चयो घणो समझो समझी वेंदो पाणी माने तवज्जो कजां मूसा हथ विधो ॿाहिरि कढी हथ सिज वांगुर बरे पियो रोशन थी वियो साईं वेठा सहाबी आयो साईं इशा जी नमाज़ तां जे कढ पड़ी आ ऊंदहि थी वई आ अंधेरी रात आ घर वञणो आ घर परे आ रोशनी जो बंदोबस्त कोन्हे का मेहरबानी थिए का मेहरबानी मुझे आका जो इसका लठ वगैरह जिसका लठ खणी वयो एकड़ी लठ करे खणी आयो मुझे आका जी खिदमत में मुझे आका लठ वरती पंज रहमत वारन हथन में मुझे आका उन लठ के हथ फेरियो अहादीस मुबारक जी किताबन में अचे तो लठ इए पे बरे जे बल्ब बरंदो सुभान अल्लाह चो दक्ते भी बुधायन हथ हजरत मूसा जो जिस्म जो हिस्सो आ नबी जे जिस्म जो हिस्सो आ वो तो बरे मुझे आका जे मौजूदे ते नजर कर मुझो सही रहमत वाला हथ लकड़ी ते तो घुमाए लकड़ी थी बरी पे साहबी लकड़ी खई आनी लकड़ी बरे थी बाहर निकतो यो साहबी मिलो यार ओंदा या मुखे बेडे वणो मुझो घर बेडे या अला भाई गड्या था हलो हाने भाई गड्या वणन पिया पोता एड़ो मोड़ आयो हाने हिन जो घर हेडे हिन जो घर हेडे जी यार हाने तू तो वने तो तोके रोशनी या लठ तो वटा मुखे पे घर वणो हाने मां की वणा है अंधेरो आ यार गाल बदो लठ आका दी नहीं आ थोड़ी कोशिश क्यों था मन कम हली पे थोड़ो ब्लूटूथ करने की कोशिश था क्यों का लठ भला गोले दिसी अगर नड़ो टुकड़ो को लठ जो को वयो हमरा नड़ो लठ जो टुकड़ो होतायो खणी आयो हाने वो लठ ते रखी करे कोशिश था कर मन ये भी बरी पे अल्लाह अकबर अल्लाह जी कुदरत उन लठ के लठ सा मिलायो ये लठ भी बरे पी वो लठ भी बरे पी आए को सुभान अल्लाह चवण वारो हो वयो पंजे घर हो वयो पंजे घर हजरत मूसा कलीमुल्लाह जो हथ पे बरे मुझे आका जे गुलाम जे हथ में लठ भी बरे बरी लठ मां लठ भी बरे
हुजूर जे मोजज़न जो मुकाबलो कोन्हे, कमालात जो मुकाबलो कोन्हे। अल्लाह जो कसम, हुजूर जो शान सॼी काइनात खां मथे। अल्लाह तबारक व तआला तमासा सभिनी खे पंहिंजे महबूब जे शान समझण जी तौफीक अता फरमाए। अल्लाह तबारक व तआला तमासा खे हुजूर जे पाक ज़िंदगी के पढ़ण, सहाबा जे पाक ज़िंदगी के पढ़ण, हुजूर जे हुक्म जे मुताबिक सहाबा जे नक्शे कदम ते पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण जी तौफीक नसीब फरमाए। अल्लाह तबारक व तआला तमासा सभिनी खे हक़ जे आलिमनि जी इज्जत अदब एहतराम करण जी तौफीक नसीब फरमाए। अॼु को चयूं अल्लाह तबारक व तआला मंजूर व मक़बूल फरमाए। ज़िंदगी बाक़ी, मुलाकात बाक़ी। आखिर दावाना